हेलो एवरीवन, कैसे हो आप सब? I hope आप सब अच्छे होंगे। मेरे दिन की शुरुआत होती है डायरेक्ट नाश्ता करने से। नाश्ता करने के बाद मैं सो गई थी। मेरी काफ़ी दिन से तबीयत ठीक नहीं चल रही है। फिर मैं शाम को उठी। शाम को मैंने किचन विचन क्लीन करने के बाद फिर मैंने बर्तन वर्तन क्लीन करे। बर्तन साइड करने के बाद फिर मैंने दोबारा किचन क्लीन करा। फिर मैं करने लग गई थी शाम के खाने की तैयारी। शाम के खाने में बना रही थी मैं कढ़ी चावल, प्याज के पकौड़े वाली कढ़ी बना रही थी मैं। पहली बार बना रही थी। कौन कौन बनाता है, कमेंट करके ज़रूर बताना। मैं तो पहली बार बना रही थी मम्मी के कहने पे। मेरा भाई ये आके बीच में हरकतें करके जा रहा था। फिर आ गई थी भाभी। गाइस, ये बीच में आ गई थी। मैं कढ़ी के पकौड़े की तैयारी कर रही थी, बीच में लाया गया था, मैं नहाने जा रही थी। देखो, गर्मी हो रही है। भाभी आई थी खाना गर्म करने भाई का, भाभी ने उसको खाना दिया। फिर मैंने इतने करी पकौड़े की तैयारी। फिर मैंने साइड में ऑयल रख दिया था गर्म करने। इतने मैंने बैटर भी तैयार कर लिया था पकौड़े का। फिर मैंने किचन विचन क्लीन करने के बाद हाथ धोए। मैं बार बार हाथ धोने की, मुझे बहुत बड़ी बीमारी है, मैं हाथ धोती रहती हूँ बार बार। फिर मैंने एक एक करके सारे पकौड़े फ्राई करे। पकौड़े एक्स्ट्रा बना रही थी क्योंकि शाम हो रही थी, तो सबको शाम की चाय के साथ पकौड़े खाने थे। मैंने प्याज के पकौड़े एक्स्ट्रा बनाए थे। भाभी ना बीच बीच में लेके जा रही थी छुप छुप के, वो ना कैमरे में दिख नहीं रहा था, लेकिन वो पकौड़े लेके जा रही थी। फिर मैंने इतने करी कढ़ी की तैयारी। मैंने दही अलग फेंटी और बेसन अलग घोला। मैं ऐसे ही बनाती हूँ, इससे ना गांठें नहीं पड़ती, लम्प्स नहीं पड़ते बीच बीच में। फिर मैंने सारे कढ़ी की तैयारी करी, बेसिक से मसाले डाल के उनको मिक्स करके रख दिया मैंने। कढ़ी को चलाते रहेंगे वरना ये फट जाती है। इसको खूब देर तक चलाया, हाथ भी दुख गए थे। फिर मैंने दूसरी गैस पे शिफ्ट कर दी थी। इतने मैंने करी चावल की बनाने की तैयारी। चावल छोंके, मैंने कुकर में डाला ऑयल, जीरा, फिर इतने मैंने चावल छोंक दिए। पानी डाल के, नमक डाल के मैंने उसे सीटी लगने के लिए छोड़ दिया। इतने भाई बीच बीच में आके मुझे परेशान कर रहा था। फिर मैंने किचन विचन क्लीन करा दोबारा। कढ़ी इतने पक गई थी। कढ़ी में डाले मैंने पकौड़े एक एक करके सारे। फिर काफ़ी देर तक कढ़ी को पकाया पकौड़े डालने के बाद भी। फिर करी मैंने तड़के की तैयारी। तड़के में साबुत लाल मिर्च, हींग, जीरा, साबुत धनिया और मेथी दाना और कढ़ी पत्ता भी लिया था। इसमें दिखाना भूल गई, लेकिन कढ़ी पत्ता भी लिया था। इतने फिर मैंने गैस पे ऑयल रखा गरम करने, उसमें मैंने साबुत लाल मिर्च डाली, कुछ मैंने ऐसी फ्राई करके निकाल ली थी, कुछ उसी में छोड़ दी। फिर मैंने जो भी मसाले लिए थे वो सारे डाल के फिर मैंने लाल मिर्च डाली पिसी हुई। मैंने इतने कढ़ी छोंक दी थी। फिर रात हो गई थी, फिर मैं रात को खाने बैठ गई। इसी के साथ करते हैं व्लॉग का एंड। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग के साथ।